अल्लाहुम्म सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्म सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وقال لهم نبيهم إن آية ملكه أن يأتيكم التابوت فيه سكينة من ربكم وبقية مما ترك آل موسى وآل هارون تحملهم الملائكة إن في ذلك لآيات لكم إن كنتم مؤمنين. ثم أنزل الله سكينته على رسوله وعلى المؤمنين وأنزل جنودا لم تروها وعذب الذين كفروا وذلك جزاء الكافرين. فأنزل الله سكينته عليه وأيده بجنود لم تروها وجعل كلمة الذين كفروا السفلى وكلمة الله هي العليا والله عزيز حكيم. هو الذي أنزل السكينة في قلوب المؤمنين ليزدادوا إيمانا مع إيمانهم ولله جنود السماوات والأرض وكان الله عليما حكيما. لقد رضي الله عن المؤمنين إذ يبايعونك تحت الشجرة فعلم ما في قلوبهم فأنزل السكينة عليهم وأصابهم فتحا قريبا. إذ جعل الذين كفروا في قلوبهم الحمية حمية الجاهلية فأنزل الله سكينته على رسوله وعلى المؤمنين وألزمهم كلمة التقوى وكانوا أحق بها وأهلها وكان الله بكل شيء عليما. صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. اللهم صل على سيدنا محمد. اللهم صل عليه وسلم وأذهب حزن قلبي في الدنيا والآخرة. لا إله إلا الله العظيم الحليم. لا إله إلا الله رب العرش العظيم. لا إله إلا الله رب السماوات السبع ورب الأرض ورب العرش الكريم. اللهم إنا نعوذ بك عن الهم والحزن ونعوذ بك عن العجز والكسل
व नऊज़ु बिका अन ग़लबति द्दैन व क़हरि रिजाल। अल्लाहुम्मा इन्ना नऊज़ु बिका अन ज़वालि निअमतिक व तहव्वुलि आफ़ियतिक व फ़ुजाअति निक़मतिक व जमीइ सुख़तिक। अल्लाहुम्मा ला तुख़ज़िना, अल्लाहुम्मा ला तुख़ज़िना, अल्लाहुम्मा ला तुअज़्ज़िबना फ़इन्नका अलैना क़ादिरुन। अल्लाहुम्मा कुन लना व ला तकुन अलैना वंसुरना व ला तंसुर अलैना। अल्लाहुम्मा कुन बिना रऊफ़र रहीमा व ला तजअलना शक़िय्यन व ला महरूमा। अल्लाहुम्मा ला तजअलना मुज़ग़तन लिल-माज़िरीन, ला तजअलना उक़रतन लिल-आकिलीन, ला तजअलना फ़ितनतन लिल-क़ौमिज़-ज़ालिमीन। या लतीफ़ उल्तुफ़ बिना फ़ी तयसीरि कुल्लि असीर फ़इन्न तयसीर कुल्लि असीरिन अलैका यसीर। अल्लाहुम्मा यस्सिर उमूरना व उमूर औलादिना व औलाद औलादिना व शबाबिना व बनातिना व अख़वानिना व अख़वातिना व उमूर मन औसाना व इस्तौसाना व उमूर अल-मुस्लिमीन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। सल्लल्लाहु तआला अला खैरि खल्क़िही सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिही अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व बारिक व सल्लिम अलैहि।